रुद्रा देख। ए, और रुद्रा का? रुद्रा, रुद्रा, रुद्रा भाई ठीक है, अपन ठीक है। भाई, अमलेश नागेश के मूवी पूरा हिट है, पूरा। देखना, पूरा छत्तीसगढ़ देखही, देख ले। ए दद्दा पब्लिक। सुन ना। ये तो पूरा बुलाना, खेल आदमी बुलाना। बाहर पड़े हैं ना। मानत नहीं है मोर, ए मोर जांवरिया। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। दोस्तों, मैं ब्लॉगर। संगवारी हो, बहुत दिन से कोरियर आ रहा था कि ले शुरू हो गए मया के कहानी। हमर अमलेश नागेश के मूवी हरे, आज 7 तारीख है ना भैया? आज 15। 15। तो हाँ, 5 तारीख के रिलीज होय रहिस हे, अउ हमन देख रहे हैं, बहुत सुघर मूवी है। अब अभी हमन जावत हन भिलाई के टाकीज मा, काबर कि वहाँ इनवाइट करे हे हमर अमलेश भैया ला कि भैया हाउसफुल चलत हे, तो आप मन आवा, लोगन मन ला वहाँ थोड़ा से चौकीदार इनवाइट करे। दर्शन वर्शन। इनवाइट करी, हमर गरज भैया, हमर पिक्चर है कि हमन ह जात हन भाई, आप सब झन से मिले बर। अबे कब इनवाइट करी? से बोल देते जाते हैं। नहीं, नहीं, मोला करे भैया इनवाइट। तुम तोला बुलाए हे गा? अब चपरासी मन चपरासी। संगवारी हो, तो अभी हमन लोग बान से मिले बर जावत हन कि वहाँ जनता मन ला पूछबो कि कइसे लगिस मूवी है, ऐसे करके। मैं नहीं पूछूं, अमलेश भैया पूछही ना का? कुछ भी नहीं बता ना। ओमन बताही यार, ओमन तो खुद हमला बनाए यार, ओकर मन चल भैया, आज तोला एक ठो चैलेंज देत हूँ, पब्लिक के बीच में अकेला जाबे? मैं तो अकेला ही जाता हूँ, शेर सिर्फ अकेला जाता है। दद्दू भी नहीं जाएगा, मैं भी नहीं जाऊंगा, ठीक है? अकेला जाना, ठीक है? ठीक है। पक्का डन? यस। संगवारी हो, तो देख सकते हो आप मन ह, अमलेश भैया चैलेंज एक्सेप्ट करत हे, आज वो ह पब्लिक के बीच में अकेला अकेला जाऊंगा, लेकिन तुम साथ मत रहो। हमन साथ में नहीं रहन ना। मत हो तुम। हमन नहीं आन। और दूसरा बंदा मन भी नहीं आन। दूसरा बंदा मन भी नहीं आन। अच्छा, सिर्फ पीछे जाना है ना, ठीक है, चलो। नहीं, नहीं, जनता मन के बीच में जाना है, ठीक है? झंडा बन के भी। झंडा बन के। हाँ? भैया, सतीश जैन के मूवी देखने जा रहे हैं। अकेले जाऊँ? हाँ। बढ़ो। संगवारी हो, सतीश जैन के मूवी देखे बर जातन बोलन, तो एक के बार में छोड़ दिस हमन ला। तो संगवारी हो, चलथन फिर। पूरा ना साले फंसा ही है, फास्ट अटैक लगे भाई ये में। फंसाए वाला का बात है जी? संगवारी हो, तो चलथन फिर भिलाई में, आप मन ला दिखाथन, वहाँ भी हाउसफुल चलत हे, हमर अमलेश भैया के मूवी है, वीडियो में बने रह। बंद कर रहा भैया, चल। पैसा कमान दे भाई। ददरिया गायो, कनिया मैं अपन माटे गायो, जिद्दी झन आने गायो, नहीं जाने, जिद्दी है नहीं माने, कोनो ला नहीं माने, रायपुरिया के समझाना, रिसाए हे रे, ए मोर जांवरिया मानत नहीं है मोर, ए मोर जांवरिया। कैसे मनावा बताना, आना सखी एती आना। जाना जाना है ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना है ना। जाना जाना है ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना है। ना सखी एती आना, रिसाए हे रे, ए मोर जांवरिया मानत नहीं है। सोए जगे सारा, सुन्ना हो जाथे मोर पारा। तोर सुरता मा गोरी नींद नहीं आवे, सारी रात गिनथांव मैं तारा, मोर नींद हा गवा गे। ताना ना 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 ना। मोर नींद हा गवा गे, मोर चैन हा गवा गे। दोनों गवा साले थे। सानी मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। एक दो रे डा, अमर। दद्दू हा मोर गुलाम हरे भाई। संगवारी हो, तो हमन भिलाई पहुंचने वाला हन, वहाँ के आप मन ला माहौल दिखाबो। कौन सा टाकीज जात हन दद्दू? चंद्रा। ए? चंद्रा। चंद्रा टाकीज जावत हन। वहाँ भी अभी सुने में आए कि हाउसफुल है बे, फुल मया दुलार मिलत है हमर अमलेश भैया ला। यो रुद्रा ब्लॉग के जरिया। दोस्तों, मैं ब्लॉगर। संगवारी हो, तो हमन पहुंच गए हैं अभी चंद्रा टाकीज में। देख सकते हो पब्लिक, भरपूर पब्लिक हवे हमर टाकीज में। हमर अमलेश भैया के गाड़ी ला हटाए लगही यार। रुद्रा देख के। कोई और रुद्रा का। रुद्रा, रुद्रा, रुद्रा भाई ठीक है, अपन ठीक है। भाई, अमलेश नागेश के मूवी पूरा हिट है, पूरा। देखना, पूरा छत्तीसगढ़ देखही, देख लेबे। हाँ। देखा था भीड़ ला भाई, तबाही भीड़ है। यो रुद्र नहीं, नहीं, लॉक कर दे भाई, लॉक। ए दद्दा पब्लिक। सुन ना। ये तो पूरा घेर लिस। आदमी बुलाना। बाहर पड़े हैं ना। पूरा घेर लिस यार। कैसे करबे जी? बुला ले, फोन लगा ले ना भाई। संगवारी हो, देख सकते हो, हमर अमलेश भैया ला पूरा घेर ले हे, पूरा कारे ल घेर ले हे दद्दा, वाहत गोल भांवर। वो तो देख ना, लॉक वॉक ला तोड़ दिही का जी मन ह जी। नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आप मन ला तो मालूम ही है, 5 मई से ले शुरू होगे मया के कहानी छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज हो चुके हे। और फिल्म में कोन हे तेला आप मन भली भांति जानत हो। हमर बीच में बैठे हे कॉमेडी किंग अमलेश नागेश, सुपरस्टार हमर छत्तीसगढ़ के मुख्य अभिनेता और मुख्य अभिनेत्री एल्सा घोष हे, डायरेक्टर सतीश जैन जी हे और प्रोड्यूसर छोटेलाल साहू जी। तो आवा संगवारी हो, हमन गोठ बात करबो स्टार कास्ट ला, ये फिल्म के हमर बीच में हवे। और आप मन ला तो मालूम है, छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर में ये फिल्म लगे हे और जितना जगह भी लगे हे, अभी आज संडे हरे और पूरा जगह हाउसफुल चलत हे, धमाकेदार शुरुआत हुआ ये फिल्म के। का कहना है हीरो हीरोइन के, चर्चा करथन संगवारी हो। सबले पहले तो आप मन ला बहुत बहुत बधाई है, आप मन के फिल्म सबो सिनेमा घर में हाउसफुल चलत हे। बिल्कुल, धन्यवाद आप सबो के लिए, जय जोहार। मैं तो सोचे नहीं रहा हूँ कि जितना मया टिकटॉक में देत रहिस, यूट्यूब में, तो अभी घर से निकलना पड़त हे और घर से निकल के अतना अगाध मया दुलार दिही करके तो बहुत ज्यादा खुशी होत हे, आंखी कान डबडबा जात हे। आप मन का बोलना जी, जी, सेम, सारे शोज हाउसफुल जा रहे हैं, सुपरहिट हो गई फिल्म, इतना प्यार दे रहे हैं लोग, तो thank you, दिल से धन्यवाद। आप लोग हैं, आपके प्यार की वजह से हम लोग हैं हमारी फिल्म में, तो thank you so much. जो पैसा लेने जा रहे हैं। यार, क्या मतलब? अच्छा, ब्रेकिंग न्यूज़, संगवारी हो, हीरो से ज्यादा हीरोइन पैसा ले रहे हैं। हे भगवान। ऐसा नहीं, मतलब कॉमेडी बोला था मैं। अच्छा लगा। हाँ। एक वो आता नहीं है गाना, मतलब जोर जबरदस्ती करवाते हैं लोग। तोर हाथ मा मोर हाथ हे, फिरता बर घबराना, जाना जाना हे ना, तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना, जाना जाना हे ना, तोर दिल के तीर तीर, मोला जाना हे ना। जाओ, जाओ। क्या बात है। हाँ, रोजे रोज लकर धकर स्कूल मा जाके, तही तही दिखथस, मन मा तोर सपना सजाथों। तोर स्टाइल के चूल्हा में, काली चुपचाप जाबे अउ अपन चुंदी कटवा के आबे। तुमन सब का मोर चुंदी पाछू पड़े हो, नहीं कटवाना है मोला, मैं नहीं खाऊं। हाँ सर। त काला नहीं कटवा हस रे? बड़ शौक ले रखे हों सर, तेकर सेती सोचों कुछ दिन अउ रख लेथों करके। ए ठाकुर। जी गुरुजी। ओती जाओ, शुरू हो जा। हाँ गुरुजी। चला ओती। यो रुद्रा ब्लॉग। तो संगवारी हो, ये दे, ये आहे का बोलथे खाना। खाना। रुद्रा खात हे और मैं नया डिश के ये निर्माण करे हूँ, ये देख सकते हो। पापड़ प्याज। ये में डला है पापड़, प्याज और फल्ली बीजा। पापड़, ऑनियन, फल्ली बीजा। प्लीज। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। तो हमन आ गेन भिलाई ले, बहुत ज्यादा माहौल हे बे हमर अमलेश भैया के मूवी में, मजा आ गे। खतरा कोशिश लगे। हाँ। ते नहीं कभी तब हौच कहूँ भाई कदम। हाँ। नहीं, खुश तो रहो यार। वो दिन हरे, जे दिन स्टार्ट करे रहे हूँ ते दिन, और एकर पूरा श्रेय जाथे हमर पूरा मयारू दर्शक मन ला। तहू तो देखता, बहुत देखता होगा, बहुत कहा था मतलब। तहू ला कहा था मैं, हाँ। ऐसने आप सब झन ला प्रणाम हावे बारंबार। और अतना मया, अतना कैसे बोले सीख गए थे, अतना मया देथो तेकर बहुत बहुत धन्यवाद। अरे आधा झन हिंदी जो बोलथे तिका मन सर रहे ना तो मन ह बनावटी गोठियाथे ना, अतना जान ले काय करत रहे इसके, कैसे नहीं लगे। मैं भी बिगड़ जात हूँ मन सन। अतना मया देथो तेकर बहुत बहुत धन्यवाद। और जे मन पिक्चर देखे रहे ते मन कमेंट करके बताओ कि मोर एक्टिंग कैसे लगिस करके। बस एक्टिंग बस ला बताओ। एक्टिंग बस। बस उतनी जरूरी है ना। एक्टिंग अच्छा नहीं तो नेक्स्ट मूवी में मैं ला लेने नहीं सुधार, वो स्टोरी तो हमेशा बदलत रही। हाँ। बाकी आप मन ला मोर ब्लॉग कैसे लगिस हे, लाइक, कमेंट, शेयर करो। और यो रुद्रा ब्लॉग ला संगवारी हो, चैनल ला डिलीट करवाए बर मोर सपोर्ट करो और अनसब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, वीडियो में बने रहो।